चलिए फिर एक बार रउआ से बता दी लेटेस्ट न्यूज। भोजपुरी जगत के सुपर हिट गायक पावर स्टार पवन सिंह के फिर एक बार मार्केट में जलवा दिखने जा रहा है। जवन रंगदारी सॉन्ग नाम बा, जेमें सॉन्गे गौले बाड़ी खुशी काकर, म्यूजिक प्रियांशु सिंह, लिरिक्स प्रिंस प्रियदर्शी के बा। अबे हाले फिलहाल में भैया के गाना जौन आई रहल पूरा धमाल मचावला के बावजूद पवन भैया हार नइखन माने वाला। फिर एक बार एगो सॉन्ग रिलीज हो गई रंगदारी सॉन्ग के पोस्टर एकदम दर्दनाक रिलीज भइल बा। वही में खुशी काकर संगे गौले बाड़ी। खुशी काकर के गाना के जवाब नहीं के पावर स्टार के संगे जोड़ी जौन बा लाजवाब जोड़ी बा। ऊपर वाला करस जोड़ी ऐसे ही बना रहो। बहुत ही बढ़िया म्यूजिक डायरेक्टर प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े। प्रिंस प्रियदर्शी जी के राइटरिंग बा, जौन की भैया के राइटरी के मोहताज नहीं है। पवन सिंह पावर स्टार के नहीं है जानत। भोजपुरी जगत के मोहम्मद रफ़ी मानल जाए वाला भैया पावर स्टार पवन सिंह के फिर एक बार गाना मार्केट में आ गई बा। जौना के खुशी चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करी, ताकि ऐसा लेटेस्ट जौन भी खबर आई पहले रउआ लोगन के पहुँचावल जाई। एकरा खातिर नमस्कार, धन्यवाद।